जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, आज मैं तैयार वैयार हो गे हव और अभी सुबह के बजत हे 10। तो फिर मैं आज जात हूँ तिल्दा और आप मन ल बोले रहे हूँ कि मैं कल तिल्दा जाहूँ करके, तो मैं कल गे रहे हूँ रायपुर खरीदी में। तो फिर आज हमन ह जात हन तिल्दा संगवारी हो, और हो सकी ना संगवारी हो, अगर खुला रही गढ़ कलेवा हा, तो मैं उहाँ के अलग से वीडियो बनाहूँ और आप मन से साझा करहूँ। तो हमन तैयार वैयार हो चुके हैं, अब निकलबो हमन हा। तो संगवारी हो, मैं हा अब तिल्दा सीधा पहुँच के मिलथा आप मन से। तब तक के लिए ब्लॉग में बने रहो और जेन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, तेन हा जल्दी से सब्सक्राइब कर दो और वीडियो ला लाइक करा और वीडियो ला सब करा, परिवार में शेयर करा, साझा करा। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, हमन आ चुके हैं पूजा पर सामान लेबर। तो देख सकत हो, मैं बैक कैमरा से आप मन ला दिखावत। ये कितना है भैया? खिलौना। आप मन देख ही सकत हो संगवारी हो, कितना सुंदर सुंदर, कितना रंगीन तीजा पोरा के सब सामान मन मिलत हेवय। पोरा के हर चीज मिलत हेवय, मस्त लागिस हे। मोला तो एकदम देखे के ही मन लागत रहिस हे, जग ले हटे के मन नहीं लागत रहिस हे। तहान मैं ये वाले कप प्लेट मन ला ले हूँ, आगे आप मन ला दिखाहूँ कि कैसना हवय। अउ गाय वाला तो नहीं लेन, बइला मतलब कि नहीं लेन, बाकी ये सब चीज मन ला लेहन। तो आप मन ह देखव, आप मन ला भी बहुत अच्छा लागही, आगे देखत रहिहू त। अब कतना कतना है भैया? 230 रुपया। ला तो। कम करबे। नहीं है उमे। 240 एक झन का, 220 के है रे। नहीं, चलो मैं एक दुकान बता रहा हूँ, वहाँ चले जाओ। ये भी अच्छे है 50 में। 50 में क्या मिलता है मैडम, आज की डेट में ही बताओ। ब्लैक कलर, ये ब्लैक कलर। तो गोल्डन तो तोला दिखाए वो 50। तो संगवारी हो, हमन आ चुके हैं घर तिल्दा से। तो फिर मैं ह रात कन ब्लॉग ला शुरू करत हव। काबर कि जब हमन ह तिल्दा से आए हन, ओकर बाद पानी वानी बहुत चालू हो गए रहिस हे। अउ गढ़कलेवा एकर नाम से नहीं गेन, हमन ला बहुत टाइम होत रहिस हे, तेकर नाम से हमन ह गढ़कलेवा नहीं गेन संगवारी हो, नहीं तो मैं जरूर से वीडियो बनाए रहितेंव, आप मन ला बताए रहितेंव। तो फिर अभी तो नहीं हो पाइस हे, अउ कभी जाहूँ ना तो मैं जरूर से बनाहूँ ओकर वीडियो। तो संगवारी हो, मैं काय काय शॉपिंग करे हूँ, का का ले हूँ तीजा बर, तेला सब ला आप ला दिखावत हूँ, तो ब्लॉग में बने रहो आप मन ह। तो जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, जल्दी से सब्सक्राइब कर दो। तो संगवारी हो, हमन आगे देखे ही हन तो वीडियो में, तो ये वाला ला आप मन ला खोल के नहीं दिखाया, तो एक बार देख लेथन संगवारी हो कि एमा का का हवय। तो सबसे पहली एमा हवय छोटे से कराही, मोला देख के बहुत अच्छा लागिस संगवारी हो, एक बार में लेके मन लगिस हे मोला, तहन ले लियो मैं। तो कराही अउ एकर चम्मच, अउ दे हवय एमा रोटी बेले के बेलना अउ चौकी। तो एकर चौकी दिखत नहीं हे मोला, बेलना नहीं दिखत नीचे। अउ ये चौकी बेलना एकदम सुंदर से, आप मन ला सजा के भी दिखाहूँ, आप मन ह इंतजार करत रहा। अउ एला बोलिस हे एक ठुक ला सुराही हरे, अइसे भी बोलिस संगवारी हो, तो दे सुराही हो सकथे, मोला खुद पता नहीं सुराही काला कहिथे, लेकिन वो बोलिस हे एला। अउ ये ह मटका हरे पानी भरे वाला, कइसे लगत बताओ कमेंट करके, मोला बहुत अच्छा लागिस हे। ओकर बाद ये सुंदर से बाल्टी, अउ आगे चूल्हा। तो संगवारी हो, मैं ना बहुत कन वीडियो देखे हूँ जेमा ना बना के दिखाथे, सही के बन जाथे, तो मैं एक दिन ट्राई जरूर करहूँ, तो आप मन ला दिखाहूँ बनही कि नहीं, अउ अच्छा भी लागही तहन। ओकर बाद हेवय, ये हरे संगवारी हो, चाय पिए वाला कप प्लेट, चाय पिए वाला। ओकर बाद हे सील अउ लोढ़ा, तो चटनी पीसबो। आहू ना चटनी खाए बर हमर घर। ओकर बाद हे संगवारी हो, एमे दिया, छोटे से दिया भी दे हेवय। दिया बोल सकथस या फिर गंजी उंजी टाइप के, जैसे भी है मोला पता नहीं है, मोला तो गंजी टाइप लगत हे। दिया भी हरे, लेकिन ना एला गंजी के तरह से दे होही एमा। ओकर बाद दे हेवय एक ठो प्लेट, त एमा हमन खाबो, नहीं, ये प्लेट तो है, ये ना थाली हरे, त हमन खाबो भात साग। तो संगवारी हो, बस अतने ही हेवय एमा, मैं आप मन ला जरूर से दिखाहूँ पास से। ओकर बाद ले हवन दिया रखे के, दिया जलाए वाला, ये देखने। हाँ संगवारी, ओला ना 30 रुपये लगाइस हे, तो मैं ना दो ठो ले हवन ना, तो 50 रुपये लगाइस हे। अउ ओकर बाद एला ले हवन, तो ये भी 50 के दो हरे, 30 बोलत रहिस, तो दो ठो ले हन, त 50 लगाइस हे। तो कितना सुंदर दिखत हे, देख सकत हो आप मन ह। ऐसे अगल बगल में रख के सजा भी सकत हस, जैसे गणेश वणेश बैठारथस त मस्त दिखथे। अउ ये दिया जलाए के। ओकर बाद में संगवारी हो, हमर मन के तीजा के साड़ी तो लेवा गे, मैं कलेक्शन वीडियो बनाहूँ कहिथंव, बना नहीं पावत हव, तले माफी चाहत हव, बनाहूँ। ओकर बाद हमन ले हन साड़ी के मैचिंग चूड़ी उड़ी, तो सब ला मैं पहले दिखा देता हूँ। तो मैं ह कंगन तो नहीं ले हूँ कि बता रहे हूँ आप मन ला, लेकिन चूड़ी नहीं मिलही ऐसे कहिके कंगन ला ले रहे हूँ मैं ह संगवारी हो, काबर कि एकदम ऐसने कलर मिलना बहुत ज़्यादा मुश्किल हेवय, काबर कि मैं तीन चार ठो दुकान में देखे हूँ ना, तो नहीं रहिस ये वाला कलर, अउ साड़ी के सेम टू सेम कलर हेवय, अउ मोला सेम कलर चाहिए रहिस हे, तो चूड़ी नहीं मिलत रहिस ना, तो कंगन मिल गे, तो कंगन ला ले लियो मैं। हाँ, आप देख सकत हो, यही कलर के मोर साड़ी तीजा के, तो एला ले हंव। ओकर बाद ले हंव मैं हा ये वाला चूड़ी, ये वाला मोला बहुत पसंद है संगवारी, अउ पूरा कांच के हरे, अउ देख सकत हो कितना सुंदर हेवय। एला पहिनना मोला बहुत अच्छा लागथे। आप मन देखिए सके हो, आप मन ला पता ही होही कि पहली वाले वीडियो में मैं आप मन ला दिखाए ही हूँ। तो देख सकत हो कुछ ऐसे दिखथे, मैं चूड़ी डाले हूँ। ओकर बाद ले हंव सिंगल सिंगल वाला इसने ही चूड़ी, कांचे के हरे इहू ह, इहू बहुत सुंदर लागिस हवय। ये देख सकत हो मल्टी कलर में, मल्टी कलर तो मोला पसंद नहीं है, फिर भी ना मैं ले लिया हूँ, ऐसे डेली यूज करत ऐसे बन जाती वाला, डेली रोज रोज पहनना बन जाती ठीक है। तो बताओ अपन कमेंट करके कि कैसना लागत तेला। फिर से ये वाला कंगन, ये मोला बहुत पसंद हेवय, काबर कि ये मन है ना एमन बहुत पसंद हे, काबर कि एमन ह ना गड़ा रहिन तेकर नाम से, तो एला भी ऐसे पहिन ले। यू अच्छा दिखथे संगवारी हो, त मैं पहिन ले हूँ भले। तो फिर मम्मी ह लीस हे बे ए वाला कंगन ला, साइड साइड में पहिने वाला हरे ऐसे, ठीक है। अउ संगवारी हो, तहान ना लास्ट में मिल गे, एक ठो दुकान में गे हूँ, इही दुकान लास्ट हरे, अउ नहीं मिलही त मैं हा नहीं लेवंव, इसने अइसे करके। अउ वहाँ गे हूँ ना, तो मोर फट से मिल गे संगवारी हो, देख सकत हव। ए है ना गुलाबी अउ भट्टा के दोनों के मिक्स जेन बनथे ना कलर फिक्का में, वो कलर हरे। त यह एकदम इत्तेफाक से मिल गे, तहान मैं रख लिया हूँ चुपचाप। मोर सामान खतम हो गे संगवारी, अतना ही ले हूँ। अउ भी ले हूँ कुछ कहीं जेन फैंसी वाला आइटम, मतलब कि जैसे कि क्रीम पाउडर, ऐसे वो ला का दिखाना, त ओला भी ले हूँ, ओला नहीं दिखाता। ओकर बाद मम्मी के में आथन संगवारी, तो मम्मी ले हेबे अपन बर मेटल के चूड़ी, त ए हरे वेलवेट लगे वाला हरे, त मम्मी ह ये कलर के ले हेबे। ओकर बाद ले हेबे लाल अउ पीला अउ नीला, अतना एक ठन दुकान के। ओकर बाद ले हे भूरा कलर, ओकर बाद ले हे रानी कलर ए संगवारी हो। हाँ, देख सकत हो आप मन हा, नीला, पीला, लाल, भूरा अउ ए हरे रानी कलर, लेकिन एमा ना आप मन ला दूसरा कलर दिखत हे। अउ मम्मी के तीजा कलर हे, मम्मी के तीजाही के साड़ी हे ये वाले कलर के, जेन ला मम्मी ह घर से निकाले हे, मतलब घर तरफ से रखे तेन वाला हरे हा। अउ मामी दिही तेन तो अलग हरे, ओला हमन अभी देखे नहीं है, लेकिन हमरे दुकान से ले, हमन ह ना तिल्दा गे रहेन ना, तो मामी ह आज ले ले आ रहिस हे, तो हमन नहीं देखे हन, पसंद करके लेगे हो हा मम्मी बर। ये सबो ना 30-30 रुपया दर्जन पड़े हेवय, 20 रुपया के हरे, ये दे 35 रुपया डब्बा लगाइस हेवय मोर ला। अउ ये वाला ना, ये ना 60-70 के रहिस संगवारी, मोला याद नहीं आवत हे। अउ ये रहिस हे 50 रुपया के, ये वाला रहिस हे 100 रुपया के, ये रहिस हे 50 रुपया लगाइस हे, हाँ। त संगवारी हो, आप मन ला कलेक्शन के वीडियो कैसे लागिस हे, कमेंट करके जरूर से बताओ। कलेक्शन तो नहीं रहिस हे, शॉपिंग ही करे रहेन, वही रहिस हे। तो फिर मोला इसने सब चीज ज्यादा पसंद हवे। अउ तो संगवारी हो, आज के वीडियो कैसे लागिस हे, कमेंट करके जरूर से बताओ। अउ आप मन के कमेंट ला मैं ह जरूर से पढ़हूँ। अउ आज के ब्लॉग हा एकर सेती लेट होगे, मैं एडिट करके तो रख डरे रहे हूँ। जाए रहितिस 2 बजे ब्लॉग हा, लेकिन मैं ना भुला गे रहे हूँ कि मोला टाइम ला सेट करना है इसे करके। तहान मोला याद आइस हे 4:30 बजे ना, तो फिर मैं हा सेट करे हूँ टाइम ला, फिर गिस हे ब्लॉग हा। तो संगवारी हो, आप मन बोलत रहे हो ना कि 11 बजे डालो, कोई 2 बजे डालो, इसे करके। तो मैं हा 11 बजे भी डाल के देख रहे हूँ, और 2 बजे भी मैं हा डालहूँ, कल डालहूँ 2 बजे। ओकर बाद 5 बजे वाला तो देख ही रहे हो आज के ला। बहुत झन संगवारी हो मोर चैनल ला देखे, तेन मन ह ना आथे हमर दुकान में और मन बोलथे तोर वीडियो ला देखथन ऐसे करके। और संगवारी हो, आप मन ला एक ठन अउ चीज बताना चाहत हूँ, जेन मोर आसपास है, मोहरा के आसपास, अगर आप मन मिलना चाहत हो मोर से, तो श्रेया साड़ी एंड रेडीमेड में आ सकत हो मोर से मिले बर। मैं हा अभी उहें रहिथव 18-19 तारीख तक। तो संगवारी हो, आज के कमेंट के सिलसिला ला शुरू करबो। त मैं ह सबसे पहले स्क्रीनशॉट ले लेथव अपन के कमेंट ला, ओकर बाद हमन ह शुरू। तो संगवारी हो, कमेंट के सिलसिला ला शुरू करथन। तो ये वाला लिपस्टिक है, वही वाला रहा जब मैं फेशियल करवा रहे हूँ ना, तो फ्री में मिले रहिस तेन वाला, तो मोला उतना सूट करत ऐसे नहीं लागत है। तो संगवारी हो, सबसे पहला कमेंट हेबे साक्षी वर्मा के, हेयर कट बहुत अच्छा हे दीदी, सूट करत हे आपके में। तो बहुत बहुत धन्यवाद साक्षी। लक्ष्मी वर्मा कहाथे, ऑनलाइन कब से चालू कर रहे हो? तो आपके दुकान का साड़ी अच्छा लगा मेरे को, लता भाभी वीडियो स्टेटस डाली थी, अच्छा लगा। तो thank you, धन्यवाद बहन। तो हमन ह अभी शुरू करबो तीजा के बाद। और वैसे तिल्दा, खरोरा, संडी तक तो हमर मन के सामान ह जावत हेबे। लक्ष्मी वर्मा कहाथे मल्दी में, हाँ ज्योति वर्मा है पड़ोसी। तो अच्छा, ज्योति धीवर कहाथे, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है बहन। धन्यवाद ज्योति बहन। एके एडिट कहाथे, हाँ दीदी वीडियो अपलोड करने का कोई टाइम बना लो। तो मैं ह टाइम तो बना लूँ संगवारी हो, लेकिन अभी यहाँ तो बन जाही, टाइम टू टाइम चल दी, लेकिन ससुराल में का होही, वहाँ तो नेटवर्क नहीं रहा ज़्यादा, तो कभी 40 परसेंट में रुक जाथे, कभी 60 परसेंट में अपलोड होके रुक जाथे। तेकर बाद का होथे, नेटवर्क आना बंद हो जाथे। तहान टाइम टू टाइम नेटवर्क आथे। जैसे कि अगर सुबह 8-9 बजे के बीच में नेटवर्क आवत हे, ओकर बाद 12-1 बजे के बीच में नेटवर्क आही, ओकर बाद शाम 6-7 बजे नेटवर्क आही। ऐसे टाइप के रहिथे संगवारी हो, जेन 5G चलथे तेन ह। बाकी ऐसे व्हाट्सएप मैसेज वाला तो हो जाथे, लेकिन अपलोड करे वाला नेटवर्क रहिथे ना जेन, तेन ह ना चले नहीं, बहुत कम टाइम में, मतलब कि बहुत कम कम चलथे संगवारी हो, बहुत दिक्कत के सामना करे लगथे मोला। तो फिर हमन ह वाईफाई भी लगवाबो कहिके देखे हन, त वहाँ लग नहीं पावे, ओकर ना कनेक्शन नहीं है तेकर नाम से। और टावर भी लगतिस करके हमन ह कोशिश करे हन, लेकिन वो हो नहीं पावत हे। तो फिर वही दिक्कत हो जाथे। अब मैं ह ना टाइम बनाहूँ, अगर 11 बजे हो पाही ना, तो मैं जरूर कोशिश करूँ। 11 नहीं होही तो 2 बजे आही व्लॉग, और 2 बजे नहीं आही ना, तो शाम के 5 बजे पक्का आही, मतलब पक्का आही। सौरभ कुमार कहाथे, लव मैरिज हरय तुम्हर शादी ह, स्कूल टाइम के मैं जानत हव, मैं भी मोहरा में पढ़े हव। ठीक है भाई, मैं ह तो जेन एक ठो वीडियो रही ना, उही में बताऊँ कि मोर लव मैरिज हरे कि अरेंज मैरिज हरे, मैं अभी नहीं बताऊँ। और ना वो वाला वीडियो ला ना मैं अब ससुराल जाके बनाहूँ, काबर कि दोनों झन रहिबो तबे मजा आही ना, अकेला में अच्छा नहीं लागे तेकर नाम से। सपना वर्मा कहाथे, आपका दुकान कहाँ है? तो हमर दुकान हेबे मोहरा में, अउ हिरमी एकर पास है, मोहरा के पास। तो आप मन सर्च मारू तो भी निकल जाही श्रेया साड़ी एंड रेडीमेड करके। अउ मोहरा में कहाँ पे है ऐसे बोलत हो, तो हमर दुकान है बैंक ऑफ बड़ौदा के सामने में। लक्ष्मी वर्मा कहाथे, नाइस वीडियो, धन्यवाद बहन। प्रबोध गेमर्स कहाथे, हाय मासी। हाय राग। शशि वर्मा कहाथे, बलौदा बाजार में भी गढ़ कलेवा है। तो अच्छा, वहाँ भी हेवय, लेकिन हमन ह बलौदा बाजार बहुत कम ही गे हवन। जब ककरो शादी रहिथे तभे बस जाथन हमन ह, ऐसे तो जावन नहीं। और तिल्दा में ना अभी अभी खोले हेवय, 2-3 महीना होए हे लगभग। तो फिर वीडियो बनाहूँ मैं ह, आज बनाए रहितेंव लेकिन गए। लोकेश साहू कहाथे हव करके, तो पोस्ट करे रहे तेमे हव कहत हो। पूर्णिमा वर्मा कहाथे, आज एकदम सुंदर दिख रही हो दीदी, नाइस वीडियो। तो बहुत बहुत धन्यवाद पूर्णिमा बहन। लक्ष्मी वर्मा कहाथे, हम नाइस वीडियो है। बहुत बहुत धन्यवाद बहन। लक्ष्मी वर्मा कहाथे, मेरे को भी मुरकू बहुत पसंद है घर में बनाए वाला। तो हाँ, मोला भी बहुत ज़्यादा पसंद है घर में बनाए वाला, बाहर वाला उतना खास नहीं लागे। लक्ष्मी वर्मा ही कहाथे, उपास तो नहीं रहती हूँ अभी, क्योंकि तीजा उपास को एक बार रहने के बाद उपास गैप नहीं करते हैं, इस कारण से आराम से बच्चे के बड़े होने के बाद रहूँगी। तो सही फैसला ले हस बहन तेहा, सब ला सोच समझ के ही फैसला लेना चाहिए। तो बहुत सही फैसला हवय। ओकर बाद हे महेश्वरी ठाकुर के, एकर ना संगवारी हो एम यूजर करके लिखाए रहिथे, लेकिन ना मोला याद है एकर नाम ह, तेकर नाम से ना मैं महेश्वरी ठाकुर करके बोलथंव। 11 बजे डालना श्रेया, नाश्ता करके फ्री हो जाते हैं उतना समय। तो फिर मैं जरूर से कोशिश करहूँ दीदी कि मैं हा डाल पावंव, तो मैं जरूर से डालहूँ। ओकर बाद हर दिन वीडियो डालना श्रेया, इंतजार रहता है। तो मैं ना हर दिन के व्लॉग शूट करके रखे रहिथंव, लेकिन कभी कभार मैं ही ढेरिया देथंव। अब नहीं ढेरियावंव, वो दिन से मैं नहीं ढेरियावत हंव, लेकिन ना एक आध दिन इसे एकदम ज़्यादा से व्यस्त हो जाथंव ना, तेकर नाम से नहीं डल पाया, माफ़ करहव, काबर कि दुकान में अभी ज़्यादा रहिथंव ना, तो फिर भुला जाथंव मैं हा, तेकर नाम से। ओकर बाद ना आप मन ला डेली रोज रोज वीडियो मिलही। सुनीता ध्रुव कहाथे, हैप्पी पोला श्रेया। तो आप ला भी हैप्पी पोला बहन। कल्पना वर्मा कहाथे, नाइस वीडियो श्रेया, आपके दुकान के टॉप का कलेक्शन बहुत अच्छा था। तो बहुत बहुत धन्यवाद बुआ जी, आप ला मोर दुकान के कलेक्शन अच्छा लागिस हे। पूजा वर्मा कहाथे, नाइस वीडियो श्रेया। तो कल बहुत बहुत धन्यवाद दीदी। तो संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला कैसे लागिस हे कमेंट करके जरूर से बताहू। अउ आप मन हा बताहू। तो वही जगह वीडियो ला समाप्त करथन आज के। जय जोहार, जय छत्तीसगढ़।